Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. या विविधाच्या दर वर्षात कार्यावळीचं बातमी ऐकतात कळतात त्यावेळेला दिसून येतात की या विविध परिवाराचे जे काही योगदान या वाठारात लाभला ते खूप व्हड अशा पद्धतीचे योगदान असा एकूच इच्छा फक्त व्यक्त केली की हे जे गुरुदास बाबाच्या स्वप्नातल्यान हो जो विविध परिवार आहे उभो रावलो असा या परिवाराक केन्नाच तकली सकयल करपाची परिस्थिती हाडू नका या परिवाराचो उद्धार कराचे राजेशान सांगले की त्याचे स्वप्न कितें असले त्याची धोरणा कितें असली तशा पद्धतीने काम करा आणि या वाठारात या विविधाचो एक असो नाव प्राप्त करून दिया की ह्या वाठाराचेच नाव हे विविध परिवाराचे नाव असे जातले वेगळे आमचे ग्रुप्स असतात आणि हे सगळे ग्रुप म्हणून आम्ही एक विविध परिवार स्थापन केलो जेन्ना गुरुदासाचे जेन्ना गुरुदास ह्या दिसा जेन्ना 2004 जून जेन्ना 2008 जेन्ना गुरुदासाचे देवस्थान जाले जाल्यार फुडें आतां कशें चलपाचें अशें खुबशे जाणांक हें दिसतालें पुणून जे गुरुदासान जी संघटना उबी केल्ली त्या बळाचेर कांय सगळें चालू आसा तेचे म्हणजे जे कार्य आसलें तें कार्य खरें म्हणल्यार आमी मात्तूय कमी पडोंक ना आमच्या परीन आमी काम चालू दवरलेलें आसा